مزید آگے بڑھنے سے پہلے ہمارے چینل کو ضرور سبسکرائب کر لیں اور ساتھ میں لگے بیل آئیکن کو دبا دیں۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ لاکھوں کروڑوں درود و سلام محمد و آل محمد پر۔ دوستان گرامی، امید ہے کہ آپ خیریت سے ہوں گے۔ یہ ہمارا ویڈیوز کا سلسلہ چل رہا ہے تقریباً 2-3 ماہ سے۔ کوشش کر رہے ہیں ہم کہ دوستوں کے ساتھ اپنے تجربات کو شیئر کریں تاکہ سہولت پیدا ہو نئے لوگوں کے لیے۔ یہ ہمارا دعویٰ نہیں کہ ہم کوئی شاہ سوار اعظم ہیں یا پاکستان کے بڑے استاد ہیں۔ چھوٹے موٹا جتنا بھی علم ہے وہ آپ سے شیئر کرنا چاہتے ہیں۔ ہماری ناکامی کی شاید وجہ بھی یہی ہے مسلمانوں میں کہ جس کے پاس کوئی چیز، کوئی نسخہ، کوئی تجربہ، کوئی کام اس کے ہاتھ آیا تو اس نے دوسروں سے چھپا کے رکھا، اس لیے کہ شاید دوسروں کو پتہ چل گیا تو اس سے میری اہمیت کم ہو جائے گی۔ حالانکہ یہ بات نہیں ہے، اہمیت کم نہیں ہوتی، کسی کو بتانے سے اہمیت بڑھتی بھی ہے، علم میں بھی اضافہ ہوتا ہے۔ اس علم کا کوئی فائدہ نہیں جس سے اللہ کی مخلوق مستفید نہ ہو، لوگوں کا فائدہ نہ ہو۔ تو آج ہم شروع کر رہے ہیں چال بازی یا ڈانس کہہ لیں، تو اس کے آج بنیادی جو اصول ہیں ہم آپ کو وہ بتائیں گے، آپ سے شیئر کریں گے۔ یہ بھی نہیں کہ ہماری بات حتمی ہے، آخری ہے، یہ تجربات کا مجموعہ ہے علم، تو ممکن ہے کہ اس سے بھی کسی دوست کے پاس بہتر حل ہو، اس کا بہتر طریقہ ہو، تو ہم آپ کے جوابات کے منتظر رہیں گے، اپنے مشوروں سے مستفید فرماتے رہیے، اللہ آپ کو سلامت رکھے۔ تو سب سے پہلے بات کرتے ہیں کہ یہ کڑی کیوں ڈالی جاتی ہے۔ یہ جو کڑی لوہے کی پاؤں میں بنا کے یہ ڈالتے ہیں، اس کا بھی ایک مقصد ہے۔ یہاں پہ ایک جوڑ ہوتا ہے گھوڑے کا، یہ سم ہے، یہ گامچی ہے بیچ میں، یہ ایک جوڑ ہوتا ہے جس پہ ابھار سا نکلتا ہے، اسے چکاول کہتے ہیں، وٹ سی بن جاتی ہے پورے پاؤں پہ، یہاں آ جاتی ہے، پہلے تھوڑی ہوتی ہے پھر زیادہ ہو جاتی ہے، تو یہ جوڑ جو ہوتا ہے لاک ہو جاتا ہے، جام ہو جاتا ہے، گھوڑے کو چلنے پھرنے میں تکلیف ہوتی ہے۔ تو یہ اس وقت کے لوگوں کا علاج تھا کہ اگر کوئی گھوڑا چکاول بنا جائے، اس کی وٹ بن جائے، تو وہ سکے کا کڑا ڈالتے تھے، سکہ جو ایک دھات ہے وزنی، اس کا گول کڑا بنا کے پاؤں میں ڈال دیتے تھے، وہ چلتا رہتا تھا، اس کو رگڑ ملتی رہتی تھی، وہ آہستہ آہستہ تحلیل ہو جاتا تھا، چل جاتا تھا۔ تو یہ کڑی اسی کا توڑ تھا کہ یہ اس کو رگڑائی اس کی ہوتی رہے، یہ کڑی چلتی رہے تاکہ خون جمع نہ ہو، اکٹھا نہ ہو، یہ جوڑ میں بھی نہ ہو، اور یہاں پہ بھی بعض اوقات گھوڑوں کے یہ مولیاں بھی بولتے ہیں، اسے ابھار بن جاتا ہے، سوجن ہو جاتی ہے، تو یہ بھی اس کی رگڑائی سے، چلتے رہنے سے ایک قسم کی ان کی مالش ہوتی تھی اور گھوڑے عیب نہیں نکالتے تھے۔ پھر اس کا کچھ یہ بھی فائدہ ہوا کہ چونکہ کہتے ہیں کہ necessity is the mother of invention، ضرورت ایجاد کی ماں ہے، تو یہ اس حال کے لیے کڑی کا استعمال ہوا، لیکن اس سے یہ فائدہ ہوا کہ گھوڑے تھوڑا سا اس سے جھاکا یا تھوڑا بہت یہ کڑیاں لگتی تھی تو اسے درد یا جھاکے کی وجہ سے پاؤں ذرا اونچا اٹھاتے تھے، گھماتے بھی تھے، پھرتے بھی ہیں کڑیوں سے، جب کڑی لگتی ہے تو گھوڑے کوشش کرتے ہیں کہ یہ ایسے پاؤں کو اٹھائے کہ وہ ان کو کم سے کم تکلیف پہنچے یا رگڑ آئے یا اس کی چوٹ آئے، تو یہ کڑی کا استعمال یہاں سے شروع ہوا۔ اصل اس کا مقصد یہ تھا، اس کی رگڑائی کرنا تاکہ گھوڑا عیب نہ نکالے۔ اس کے بعد یہ گیٹا بولتے ہیں لوہے کا، یہ لاٹو سا بنا کے اس کے بیچ میں سوراخ ڈال کے یہ اس اساتذہ کرام نے یہ گھوڑے کی نلی پہ باندھا۔ اس کا بھی یہ مطلب نہیں تھا کہ اس سے کہ باندھنے سے گھوڑے کو ناچنا شروع کر دیتے ہیں یا پاؤں اونچا کرتے ہیں۔ اصل اس کا جو مقصد تھا وہ یہ تھا کہ جو گھوڑے چلتے چلتے زیادہ کلوز ہو جاتے تھے، سوڑے ہو جاتے تھے، یعنی پاؤں کے آگے پاؤں رکھنا شروع کر دیتے تھے، تو یہ اساتذہ کرام نے اس کا توڑ نکالا، یہ گیٹے باندھے تاکہ یہ
जब आपस में टकराते हैं तो घोड़ा को एक झिझक सी महसूस होती है, वो पाँव को खुला करके रखता है। ये सिर्फ खुला करने के लिए इजाद हुआ था। ये गीटा बोल रहे या लट्टू बोल रहे, इसके गोल होने की वजह भी साफ जाहिर है कि इसमें ये सुराख डाला और ये गोल डाले ताकि ये बांधने से घोड़े की वो खून की जो सर्कुलेशन है वो मुतासर ना हो, कि एक जगह पे बांधे बांधे वो खून रुक जाता है, घोड़े को तकलीफ होती है। तो ये गोल इसलिए बनाया गया कि बीच में से खून की रवानी भी होती रहे। तो ये था इनका मकसद कड़ी का और गीटे का। बाद में इनके कुछ फवायद भी सामने आए, नाचने में भी, चालबाजी में भी। एक तो वो तो कन्फर्म है ना कि घोड़े खुले हो जाते हैं, और फायदा भी होता है इनसे, घोड़े पाँव को उठाते भी हैं, जरा इसकी झिझक झाका भी महसूस करते हैं, ऊंचा पाँव भी उठाते हैं, इकट्ठा भी बाजुकात करते हैं। तो ये यानी फायदा उस काम में भी हुआ और चालबाजी या उसमें भी ये थोड़ा सा सहारा मिल गया, इसका फायदा हुआ। इसकी वजह से, झिझक की वजह से घोड़ों ने जरा पाँव उठाना शुरू कर दिया। और ये इनकी जो छनकार है, ये जब घोड़े चलते हैं तो ये बजती हैं, डबल होती हैं, एक दूसरे पे टकराती हैं तो आवाज पैदा होता है छनकार सी। तो ये भी एक किस्म की लय बन जाती है, घोड़े को भी बस बेटा सुकून मिलता है या उसको भी थोड़ा सा मजा आता है। तो ये घोड़े चलते हैं, जरा शौक से चलते हैं, अच्छे भी लगते हैं, ये झनकार फायदा भी करती है। तो ये इसका था बुनियादी मकसद। अब आपने जब घोड़े को शुरू करना है, पहले पहले आपने ये हल्का सा कैजा इसको लगा देना है, ढीला हो टाइट ना हो। ये जो डोरी है, ये तो घोड़ा 4 5 10 दिन से चल रहा है इसलिए नीचे डाली हुई है, ये डोरी ऊपर डालनी चाहिए, पीठ पे रख के। बेहतर है आप फराकी में ये इस किस्म के कड़े लगवा लें, इनमें से डोरी गुजार के कड़ी में बांध दे, ताकि ये घोड़ा इन कड़ों में पाबंद हो जाता है, घोड़ा इधर उधर घूम नहीं सकता, यानी ये इसकी एक लाइनिंग हो जाती है, ये इसका एक सांचा समझ लें कि इसमें उससे चलना होता है और सीधा चलना होता है। तो आहिस्ता आहिस्ता घोड़े को चलाए, साइड पे डोरी डाल लें, एक आदमी साथ डोरी पकड़ के चलता रहे और एक आदमी पीछे डोरी पे हो, इसको सीधा कदम चलाएं। पहले जब कदम चलना, सीधा चलना घोड़ा सीख जाए तो फिर उसको जरा तेज करें, यानी दुलकी कराएं, ट्राट जिसे बोलते हैं, दुलकी भी कहते हैं, दुड़क भी कहते हैं। तो ये आप इसको पहले दुलकी चलाएं, घोड़ा बिल्कुल अपने आसरे पे लगाम की टेक छोड़ के दुलकी करे। जो ही दुलकी करेगा, थोड़ा थोड़ा आप रोकेंगे तो वही पाँव या घुटना ऊंचा करना भी शुरू कर जाए देगा और उसकी एक लय भी बन जाएगी। तो ये तरीका है, आप कम से कम 10 से 15 दिन इसको खाली इसमें दुड़क कराएं, दुलकी कराएं, ट्राट कराएं। जब घोड़ा मुंह पकड़ ले, थोड़ा सा इकट्ठा भी हो जाए, मड़की भी बांध ले और चलना भी डोरी में सीधा, बिल्कुल सीधा चलना चाहिए घोड़े को, पाँव पे पाँव आना चाहिए घोड़े का। ऐसे नहीं हो कि घोड़ा ऐसे जा रहा है, टेढ़ा जा रहा है, आगा इस तरफ है और पीछा इस तरफ है ना, बिल्कुल सीधा चलाना चाहिए घोड़ा, बिल्कुल सीध में जाए, पाँव पे पाँव रखे। अगर आप देखते हैं कि साइड पे डोरी डालने से घोड़ा टेढ़ा होता है या सीधा नहीं चलता, तो ये कड़ों में डोरी बांधे, गुजारें दोनों डोरियां, ये भी और वो वाली भी, और घोड़े को बिल्कुल इसके बीच में कर लें, सेंटर में पापुत्र। इस तरह घोड़े को डोरी के बीच में दरमियान में कर लें और चलाना शुरू कर दें, तो ये बीच में घोड़ा आ जाता है, फंस जाता है, ना बाहर जाता है ना अंदर जाता है, बिल्कुल सीधा चलता है। जब घोड़ा सीधा चलना और खुला चलना शुरू कर दे, उसके बाद घोड़े को सबक दे। जब आप इसे दुलकी में चलाएं या कदम में चलाएं, 150 कदम चलाएं, फिर उसको बस कहें, घोड़ा रुक जाएगा। जब रुके घोड़ा तो आहिस्ता आहिस्ता उसको छेड़ना शुरू कर दें, कभी टांग पे थोड़ी सी सोटी लगाएं, स्टिक लगाएं, कभी हाथ के इशारे से आहिस्ता आहिस्ता पाँव हिलाना शुरू कर देगा, रोक दे पुत्र। जो ही घोड़े को आप छेड़ेंगे, घोड़ा थोड़ा सा पाँव हिलाए तो आपने उसे बस कहना है, तो दूसरी मर्तबा कोशिश करेगा घोड़ा जल्दी,
उसी को रिपीट करने की कि यहाँ पे मुझे छुट्टी मिली थी। तो आहिस्ता आहिस्ता आप इसे उठाते रहे। ये है, ये आप इसको हाथ रखें, चलो बेटा थोड़ा सा बस बस बेटा, थोड़ा सा घोड़ा पाँव उठाए तो उसे फौरन बस बस बेटा बस शाबाश। आहिस्ता आहिस्ता ये आप रिपीट करते जाए, हफ्ते 10-15 दिन तक ये इंशाल्लाह झूमर बोलते हैं, ठाड़ भी बोलते हैं, ऐसे ये घोड़ा करना शुरू कर देगा। शाबाश, घोड़े को मारना नहीं, बिल्कुल आराम से थोड़ा सा बस बेटा बस, झाका देना है, ऐसे करना है, घोड़े को थोड़ी सी झिझक देनी है, घोड़ा चलाएगा पाँव, जो ही पाँव चलाए आप उसे बस दे, वो रुक जाए, बस पुत्र। तो ये काम है, तकरीबन 1 माह का प्रोसीजर है, इसको आपने करना है। बाद में 1 माह के बाद आपको इंशाल्लाह इसका अगला स्टेप भी बताएंगे, और घोड़ा भी आपको बताना शुरू कर देगा इंशाल्लाह। आहिस्ता आहिस्ता वो घुटना ऊंचा करना शुरू कर देगा, अपना तवाजुन, अपनी लय, अपनी स्पीड, ये सब कुछ वो कंट्रोल करना शुरू हो जाएगा। और इंशाल्लाह आहिस्ता आहिस्ता 1-2 माह में आपका घोड़ा खूबसूरत चलना शुरू कर देगा, चालबाजी भी शुरू कर देगा। अगर आपने मुकम्मल नचवाना है तो वो आगे साथ साथ आपको वो भी इंशाल्लाह बताते रहेंगे। जो ही ये काम चलता रहेगा, आपको साथ साथ हम अपने तजर्बे से आगाह करते रहेंगे, और आप भी इसे कोशिश करें, तजर्बा करें, इंशाल्लाह आपको रिजल्ट मिलेगा, और आहिस्ता आहिस्ता आपका तजर्बा भी बढ़ता जाएगा और इसमें बेहतरी आ जाएगी। अल्लाह आपको सलामत रखे। इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो के साथ मिलेंगे, फिर इस पे बहस होगी, कोई और तरीका आपको बताएंगे इसका, इससे जो अगला स्टेप है। अल्लाह हाफिज।